हे राम, बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा भाई अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो भाई, कहण का मतलब यू है कि मानो तो ज्ञान अर ना मानो तो बकवास। या तो मैं हर वीडियो में कहूँ हूँ या बात तो। बाकी मेरा मतलब यू है वीडियो बनाने का कि किसी खातर अगर हम अच्छा नहीं कर सकते तो बुरा भी नहीं करें। कती भी म्हारी या मानसिकता नहीं है कि हम किसी का बुरा कर देंगे, म्हारी तरफ तै किसी का बुरा हो जाएगा। तो भाई, मेरी समझ, मेरी सोच या ही है कि इस तरियां का माहौल हो जा है एकाधे घरां कि पड़ोसियां की बात मानेंगे, अपने घर कुणबे की बात कती नहीं मानने। अर एक आधी लुगाई इसी होया करे, अपने घर में इंटरेस्ट कम लेवेगी, अपने घर में चाहे काम कितना ही बिखरया पड़या रहे, वो दूसरे के घर में इंटरेस्ट ज़्यादा पाओगा उसका कि फलाणे के घर में के हो रहा है। फलाणे के घर में अगर बर्तन की आवाज़ भी आगी खुड़कण की, कासण की, कि कासण खुड़क गया, तो नू कान खड़े हो जाएंगे कि ये फलाणे का के हो गया, ऊपर चढ़ जाएंगे। किते न किते तो दिखेगा, ओटड़िया पे, मुंडेरे पे, सारे कै जाके देखेंगे भई फलाणे कै लड़ाई होगी। तो इसी इसी लुगाई घर का नाश करवा दिया करे भाई। जिस टाइम पे अपने घर में अगर हम पड़ोसियां की बात चलाण लाग जांगे या पड़ोसन की बात मानण लाग जांगे या किसी चुगलखोर लुगाई की बातां पर सच्चाई मानण लाग जांगे कि या सच्ची कह रही है, उस चीज़ ने मान के अगर हम अपने घर में लड़ाई करेंगे ना, तो मेरे भाई, सब तै बड्डी बेवकूफ़ी वा ए है। अगर थारा कोई भी डिस्प्यूट चल रहा है आपस में, तो वो आपस में ही सुधारो, आपस में ही बात करो। तीसरे ने अगर बीच में बाड़ोगे ना, तो महाभारत शुरू होवे ही होवेगी, चाहे मानो चाहे मत मानो। अगर तीसरा बंदा बीच में बड़या तो महाभारत, नू सोच लो, बड्डा ही महाभारत होवेगा। फिर छोटे मोटे युद्ध तै काम नहीं चलेगा, फिर तो बड्डा युद्ध होवेगा। अर वा ए बात सै कि वा तो पड़ोसन तो भला चुगली लाकर थारे लड़ाई बजवा कर फिर तमाशा देखण ती मंडेरे पे चढ़ेगी। वा थारे बीच में तमने छुटवाण भी नहीं आओगी। तभी पड़ोसियां की बात कम मान्या करो। अर एक आधी इसी चुगलखोर लुगाई हुआ है, बहू की सासू आगे ला देगी, सासू की बहू आगे ला देगी, दोनों की लड़ाई बजवा के दूर खड़ी तमाशा देखेगी। तो इसी इसी लुगाइयां ने तो घर में भी ना फटकण दिया करो, बाहर की बाहर निमटाया करो। जिस घर की बात अगर घर तै, गेट तै बाहर आ गई ना, अर लोगां के कानां में पड़ गई, तो बहुत घणे लोग और बहुत घणी लुगाई इसी हैं कि उस चीज़ का फ़ायदा ठावेंगी कि इनके घर में तो खटपट चाल रही है ना, तो तू और भी, मतलब, इनके आग में घी गेर दे, आग में घी गेरण का काम कर दे, तो उनका और भी आग लाग जाएगी, और भी आग धधकेगी। तो भाई, इसी इसी लुगाइयां ने मैं न्यू कहूँ कि थारे मन्ने के मिल जाए, लेकिन इसी इसी लफोसे लाण आली लुगाई न्यू ना सोचा करती मन्ने के मिला, चाहे उसका सिर फूट जाए उनकी लड़ाई में, लेकिन वा लड़ाई बजवा के छोड़ेगी, चाहे उसने कितनी ए भी कोशिश करनी पड़े, वा उनका कति नाश करवा के छोड़ेगी। भाई, दूसरे की सीख मान के अपने घर का जो नाश करेगा, मैं तो उसने बेवकूफ़ लाऊँ हूँ, मैं तो उसने इंसान नहीं लानती, मैं तो उसने जानवर लाऊँ कि उसमें सोचण समझण की खुद में शक्ति नहीं है। अगर सोच समझ अगर अपनी ठीक है, कई बार ऐसा होया करे कि म्हारे पे भी गलती हो जावे, म्हारे आदमी पे भी गलती हो जावे, बालकां पे भी गलती हो जावे, तो उस गलती का मतलब यू नहीं है कि हम एक दूसरे ने बिल्कुल ही, मतलब, बोलना ही नहीं, तीसरे तेली ने हम बीच में ल्याकर फैसले करवाण लाग जा, उस पर हम पूछेंगे कि के करना चाहिए। तो भाई, तीसरे तेली की या पड़ोसी की या बाहर आले की अगर तमने सलाह की जरूरत पड़गी ना, तो न्यू सोच लो, थारे घर का नाश शुरू हो लिया, थारे घर का अंत हो जावेगा, ख़त्म हो जावेगी कहानी। तम ना न्यून के रहोगे, ना न्यून के रहोगे। अगर तमने अपना डिस्प्यूट अपने आप सॉर्ट आउट कर लिया, आपस में तमने अगर बात कर ली, कई बार होया करे इसी इसी सिचुएशन हो जाया करे कि भई आपस में बात नहीं करी जावे और हम एक दूसरे की शक्ल भी देखना पसंद नहीं करेंगे। तो कुछ टाइम होया करे, वो टाइम होया करे ना, वो कहा करे ना, काल का कोई टाइम हो, अगर वो टल जाए ना, तो फिर बढ़िया टाइम भी आया करे। तो भाई, वा ए बात सै, रात के बाद तो सवेरा आवे ही है, काली रात हुआ है, देख लो एकदम किसा सवेरा हो जा। तो थोड़ा सा टाइम दिया करो अपने रिश्त्यां ने, दूसरयां ने बीच में मत घुसेड़्या करो। दूसरे तो स्वाद लेण के, तमाशा देखण के हैं, दूसरयां ने बीच में घुसेड़ोगे तो थारे घर का नाश होगा। और भाई, एक बार कहानी खराब हुई तो न्यू सोच लो, कहानी खराब बार होगी, सारी जिंदगी तम भी दुखी रहोगे, अगला भी दुखी रहेगा। तो भाई, पड़ोसियां ने बीच में इतना ही बाड़्या करो जितनी जरूरत हो, नहीं तो उनकी जरूरत पड़दी नहीं है। आपस में रिश्त्यां में जरूरी नहीं है कि पड़ोसियां की सलाह लेकर अपने घर का काम चलाओ। तो मेरा तो कहने का यो ही मतलब है कि चापलूसां तै दूर रहा करो। अगर चापलूस थारे बीच में आ गया ना, तो थारे रिश्ते निभने बहुत मुश्किल हो जाएंगे। रिश्ता चाहे कुछ भी हो, भाई भाण का हो, भाण का भाभी का हो, ननद भावज का हो, माँ बेटी का हो, या फिर बीर मर्द का हो, रिश्ता किसे का भी हो, अगर किसे के रिश्ते में आग ला देंगी ना ये चापलूस लुगाई हो जुण सी, तो वा आग बुझा नी करती, वे उसमें दूणा घी गेरा करें। अर फोन कर कर के भी पूछेंगी, घरां जा जा के भी पूछेंगी के होया। तो भाई इसे आदमियां तै दूर रहा करो, इसे आदमियां नै घर में एंट्री मत दिया करो बिल्कुल भी, भगा दिया करो कि भाग आड़े तै, तेरा कोई काम नी है, सीधा मुंह पे कह दिया करो। ठीक, तो भाई राम राम सारयां नै। वीडियो अच्छी लागे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करया करो, हौसला बनाए राखियो, वीडियो न्यू आवेंगी। राम राम सारयां नै।